नेपाल मण्डल समाचारलिसे। Classic diamond jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। दच्छि लिपा देय् पिने नं विद्युत मी फइगु नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङया विश्वास। मेलम्ची खानेपानी आयोजनाया निर्माण ज्या वइगु मनि न्ह्यः हे क्वचाय्केत सरकारयात व्यवस्थापिका संसदया सार्वजनिक लेखा समितिया निर्देशन। निर्माण व्यवसायी संघ भक्तपुरं सरकारं सार्वजनिक खरिद नियमावली 2064 याःगु निक्वःगु संशोधन भिंकेत माग यासें प्रधानमन्त्रीयात ज्ञापन पौ लःल्हात। व मंगलबारनिसें जनबहाद्यःया रथयात्रा न्ह्यात। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङं दच्छि लिपा देय् पिने नं विद्युत मी फइ धकाः धयादीगु दु। प्राधिकरणं केन्द्रीय ज्याकू रत्न पार्कय् मंगलबार पत्रकार सम्मेलनय् सम्बोधन यासें वय्कलं तामाकोशी उत्पादन न्ह्याये धुंकाः वर्षाया खुला तक विद्युत निर्यात यायेत सक्षम जुइगु दाबी यानादीगु खः। तामाकोशीं दच्छि दुने उत्पादन यायेगु वय्कःया विश्वास खः। नापं घिसिङं देय् दुने पिक आवर सुथय् 5 बजेनिसें 8 बजे व बहनी 5 बजेनिसें 8 बजे दुने लोड सेडिङ चीके धुनागु दाबी यानादीगु खः। लोड सेडिङ चीकेगु अभियानय् मौसमं साथ ब्यूगु वय्कलं धयादीगु खः। घिसिङं प्राधिकरणं 1 अर्ब 25 करोड सिबें अप्वः नाफाय् दुगु दाबी तकं यानादीगु खः। 4 प्रतिशत चुहावट नियन्त्रण जूगुलिं उगु परिमाणयात नाफा आर्जन सम्भव जूगु वय्कलं धयादीगु खः। हामीले अहिलेसम्मको अवस्थामा लोड सेडिङ परिस्थिति हामीले जुन एक्सपेक्टेड गरेका थियौँ, वास्तवमा भन्यो भने हामीले सोचेको भन्दा पनि सफलता प्राप्त गरेको अवस्था हो हाम्रै तर्फबाट पनि। र अब चाहिँ हाम्रो जुन ड्राई सिजन हो, हामी पुस, माघ, फागुन, चैतलाई ड्राई सिजन भन्छौँ, त्यो पार भएको अवस्था छ। त्यो भएको हुनाले लोड सेडिङको अब त्यति चाहिँ हामीलाई त्यति चिन्ताको विषय रहेन। अब आउने वैशाख जेठपछि बिस्तारै हामी इन्डस्ट्रीको अहिले बेलुकाको 4 घन्टाको लोड सेडिङ पनि अन्त्य गर्नतिर लागिरहेका छौँ। त्यसमा हामी चाँडै नै सफल हुनेछौँ भन्ने लाग्छ। अहिलेको देशभरको स्थिति भनेको बेलुकाको पिकमा कहीँ पनि लोड सेडिङ गरेका छैनौँ। अहिले जुन हिसाबले मौसमको खराबीले ठाउँ ठाउँमा जुन ट्रिपिङ हुने, ठाउँ ठाउँमा लाइटनिङ पर्ने कारणले गर्दाखेरि जुन असजिलो टाइम टाइम 1-2 घन्टा, आधा घन्टा, 1 घन्टासम्म पनि बत्ती जाने अवस्था छ, तर सप्लाईको कारणले होइन। हाम्रो सप्लाईको कारणले कहीँ पनि लोड सेडिङ व्यवस्थापिका संसदया सार्वजनिक लेखा समितिं मेलम्ची खानेपानी आयोजनाया निर्माण ज्या वइगु मनि न्ह्यः हे सिधय्केत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। समितिं मंगलबार मन्त्रालय व आयोजनाया पदाधिकारी नाप सहलह याये धुंकाः थुगु निर्देशन ब्यूगु खः। नापं आयोजनाया प्रगति विवरण प्रत्येक महिना समितिइ पेश यायेत नं सचेत याःगु दु। समितिं आःतकया ज्याया वित्तीय व्यवस्थापन सम्बन्धी दक्व विवरण छवाः दुने समितिइ पेश यायेत नं आयोजनायात निर्देशन ब्यूगु खः। अथे हे स्वनिगलय् पाइप विस्तारया ज्या याकनं यायेत व म्हुयातःगु सडकया मर्मतय् ध्यान बीत नं समितिं निर्देशन ब्यूगु दु। बैठकय् खानेपानी नाप सरसफाइ मन्त्रालयया सचिव भीम प्रसाद उपाध्यायं मेलम्ची आयोजनाया ज्या मनि दुने सिधय्केगु प्रतिबद्धता ब्यूगु खः। अथे आयोजनाया प्रमुख इन्जिनियर घनश्याम भट्टराईं सुरुङया ज्या 4 किलोमिटर जक बाँकी दुगु धयादिल। आयोजनां जेठ दुने पाइप विस्तारया ज्या सम्पन्न जुइगु दाबी नं याःगु दु। आजको बैठकमा मेलम्ची खानेपानी आयोजनाको हालसम्मको काम कारबाही, सुरुको लागत अनुमान, संशोधित लागत, हालसम्मको खर्च, सम्पन्न हुने अवधि, यसले वातावरणीय एवं सामाजिक क्षेत्रमा पारेका प्रभाव र भावी कार्ययोजनाका बारेमा जानकारी लिन आमन्त्रण गरिनुभएका खानेपानी तथा सरसफाइ मन्त्रालयका सचिव र आयोजना प्रमुखसँग छलफल भई दिएका निर्णय भयो। आयोजनाको भौतिक र वित्तीय प्रगति अपेक्षित रूपमा सन्तोषजनक नदेखिएकोले यसलाई आगामी दशैंसम्म कार्य सम्पन्न गर्न हेड वर्क्स र टनेल निर्माण लगायतका बाँकी कार्ययोजना बनाई व्यवस्थापकीय सुधार गर्दै द्रुत गतिमा काम गर्न र सोको प्रगति विवरण हरेक महिना समितिलाई उपलब्ध गराउन खानेपानी तथा सरसफाइ मन्त्रालय र मेलम्ची खानेपानी आयोजनालाई निर्देशन दिने, यसको अलिकति पोजिटिभ इम्प्याक्टलाई यो। उपप्रधान नापं गृहमन्त्री विमलेन्द्र निधि व नेपालया निंतिं बेलायतया राजदूत रिचर्ड मरिस दथुइ भेटवार्ता जूगु दु। गृह मन्त्रालयलय् मंगलबार न्हिनय् जूगु भेटय् उपप्रधानमन्त्री निधि व राजदूत रिचर्ड दथुइ निगू देय्‌या सम्बन्ध, आपसी हित व चासोया विषयलय् नं खँ ल्हानादीगु खः। भेटय् राजदूत मरिसं नेपालय् जुइत्यंगु स्थानीय निकायया निर्वाचनया विषयलय् च्यूताः प्वंकादीगु खः। वया अवसरय् गृहमन्त्री निधिं निर्वाचनया तयारीया बारे जानकारी याकुसें निर्वाचनया निंतिं माःगु लजिस्टिक ग्वाहालिया निंतिं इनाप याःगु खः। गृहमन्त्री निधिं बेलायत सरकारं ताःईनिसें नेपाःया विकास निर्माणय् याःगु ग्वाहालिया निंतिं सुभाय् बियादीगु दु। उगु अवसरय् राजदूत रिचर्डं वइगु दिनय् निगू देय् दथुइ आपसी ग्वाहालि व मित्रता अप्वया वनीगु विश्वास प्वंकादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। निर्माण व्यवसायी संघ भक्तपुरं सरकारं सार्वजनिक खरिद नियमावली 2064 याःगु न्याक्वःगु संशोधन भिंकेत माग यासें प्रधानमन्त्रीयात ज्ञापन पौ लःल्हात। मंगलबारनिसें जनबहाःद्यःया रथयात्रा न्ह्यात। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेपाली कांग्रेसं पार्टीया पुलांपिं सांसद व बुद्धिजीवीत नाप स्थानीय तह निर्वाचनया एजेन्डा बारे सहलह याःगु दु। कांग्रेसया निर्वाचन परिचालन कमिटिं स्थानीय निर्वाचन व कांग्रेसया एजेन्डा बारे मंगलबार पार्टी केन्द्रीय ज्याकू सानेपाय् पुलांपिं सांसद व बुद्धिजीवीत नाप सहलह याःगु खः। सहलहलय् सहभागीतय्सं कांग्रेसयात जिम्मेवारीपूर्वक जनतातय्गु दथुइ प्रस्तुत जुइत सुझाव ब्यूगु दु। अथे इमिसं पार्टीयात एकताबद्ध दय्केत नं इनाप यानादीगु खः। सहलहलय् कांग्रेस निर्वाचन परिचालन कमिटिया संयोजक रामचन्द्र पौडेलं कांग्रेसं जक लोकतन्त्रया रक्षा व संविधानया कार्यान्वयन याये फइगु धयादिसें चुनावय् ग्वाहालि यायेत नं इनाप यानादीगु खः। वय्कलं स्थानीय तहया निर्वाचनय् कांग्रेस न्हापांगु पार्टी जुइगु नं दाबी यानादीगु दु। निर्माण व्यवसायी संघ भक्तपुरं सरकारं सार्वजनिक खरिद नियमावली 2064 याःगु न्याक्वःगु संशोधन भिंकेत माग यासें मंगलबार प्रमुख जिल्ला अधिकारीपाखें प्रधानमन्त्रीयात ज्ञापन पौ लःल्हाःगु खः। संघया अध्यक्ष निरञ्जन बजगाईंया नेतृत्वय् जूगु निर्माण व्यवसायीया पुचलं प्रमुख जिल्ला अधिकारी द्रोण पोखरेलपाखें प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात ज्ञापन पौ लःल्हाःगु खः। ज्ञापन पौ लःल्हाये न्ह्यः संघया ज्याकुथिइ ग्वसाःग्वःगु पत्रकार सम्मेलनय् अध्यक्ष बजगाईं सरकारं वंगु पुस 9 गते सार्वजनिक खरिद नियमावली 2064 प्यक्वःगु संशोधन जूगु स्वला हे मजुइवं फागुन 26 गते पुनः न्याक्वःगु संशोधन याःगु धासें आपत्ति प्वंकादिल। सरकारं निर्माण व्यवसायीया छाता संगठन निर्माण व्यवसायी महासंघयात तकं व्यवस्था याना याःगु संशोधनं निर्माण व्यवसायीयात नये त्वने तकं थाकुइक याःगु द्वपं बियादिल। निर्माण ज्या याइबलय् 60गू लख तकया ज्या उपभोक्ता वा समुदायपाखें याये फइगु व व सिबें च्वय् बोलपत्र आह्वान यायेमाःगु नियमयात संशोधन यानाः उपभोक्तां 1 करोड तकया ज्या याये फइगु व्यवस्था याःगुलिं संघया आपत्ति दुगु खः। संघं पुलांगु व्यवस्था 60गू लख तकया निर्माण ज्या जक उपभोक्तां याये दइगु व्यवस्थायात कायम यासें वृद्धि याःगु 1 करोड तकया व्यवस्था खारेज यायेत माग याःगु दु। फेरि त्यो पनि कसरी गर्छन् हजुरलाई पनि थाहा होला। उपभोक्ता समितिले हजुरले काम दिनुहुन्छ, अनि हाम्रै साथीलाई बोलाएर कति पर्सेन्ट दिन्छौँ? अनि घाँटीमै समाउन जानु पर्‍यो। हामी त, हाम्रो त उपाय भएन। अब त हामी त सडकमा ओर्लिनु बाहेक अरू उपाय भएन। हामीले 64 सालको होइन सर, त्यसो हो भने हाम्रो 2 करोड फेरि गर्ने सिलिङ 5 करोड बनाइदिनु नि त सर, ल, हामी मान्छौँ। सरको नाममा पनि एउटा चिठी, सर मार्फत चाहिँ सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई पनि चिठी छ। यो हजुरले एड्रेस हुन्छ भन्ने हामीले एकदम चाहिँ नि आश गरेका छौँ। न्हूदँया लसताय् ख्वपय् ट्राइथलोन कासा न्ह्याइगु जूगु दु। भक्तपुर ट्राइथलोन संघं कासा क्षेत्रपाखें पर्यटन प्रवर्धन यायेगु आजु नाप उगु कासा यायेत्यनागु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। रफत सञ्चार क्लबय् मंगलबार ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् बिस्का जात्राया रौनक नाप न्हूदँयात लसकुस यायेगु नाप कासा क्षेत्रपाखें पर्यटन प्रवर्धन यायेगु उद्देश्य नाप उगु कासा सञ्चालन यायेत्यनागु संघया उपाध्यक्ष कृष्णभक्त दुवालं जानकारी बियादिल। वय्कलं ट्राइथलोन कासा नेपालीया दथुइ न्हूगु कासा तकं जूगु व हरेक मनूया स्वस्थ जुइत कासां ग्वाहालि याइगु धासें ख्वपया बिस्का जात्राया लसतायात सदुपयोग यासें उगु कासा ग्वसाः ग्वयागु धयादिल। कासाया बारे जानकारी ब्यूसें अन्तर्राष्ट्रिय ट्राइथलोन युनियन प्रविधि धनेश प्रजापतिं उगु कासा ब्वं वनेगु व साइकल गयेगु व लाल कयाः म्हितीगु कासा जूसां नं निगू विधायात जक समावेश यानाः उगु कासा न्ह्याकागु नं जानकारी बियादिल। ख्वपय् न्हापांगु खुसि कासा ग्वसाः ग्वयागु व थ्यंमथ्यं 300 सिबें आपाः खेलाडीया सहभागिता दुगु पत्रकार भेटघाटय् जानकारी याकूगु खः। उगु कासाय् न्हापा लाइम्हेसित 10 द्वः तका, ल्यू लाइम्हेसित 5 द्वः व लियांल्यू लाइम्हेसित 3 द्वः तकया पुरस्कार बीगु खः। नेपाःया हे ऐतिहासिक व परम्परागत कालंनिसें न्ह्याना वयाच्वंगु श्री आर्यावलोकितेश्वर जनबहाद्य रथजात्रा न्ह्याःगु दु। थुगु रथ दँय्‌दसं चौलाथ्व अष्टमी खुन्हु येँया तीनधारा पाठशालाय् च्वंगु रथय् द्यः तयाः रत्नपार्क भोटाहिटी जुयाः असनय् थ्यंकाः याः न्यायेकीगु खः। 32 कु तःजाःगु थुगु रथय् तयाः द्वलंद्वः भक्तजन नाप थीथी सांस्कृतिक बाजं थानाः जात्रा याःगु खः। अथे थुगु जात्रा बुधबाः असंनिसें येँ लाय्‌कू तक सालीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। दच्छि लिपा देय् पिने नं विद्युत मी फइगु नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङया विश्वास। मेलम्ची खानेपानी आयोजनाया निर्माण ज्या वइगु मनि न्ह्यः हे क्वचाय्केत सरकारयात व्यवस्थापिका संसदया सार्वजनिक लेखा समितिया निर्देशन। निर्माण व्यवसायी संघ भक्तपुरं सरकारं सार्वजनिक खरिद नियमावली 2064 याःगु निक्वःगु संशोधन भिंकेत माग यासें प्रधानमन्त्रीयात ज्ञापन पौ लःल्हात। व मंगलबारनिसें जनबहाद्यःया रथयात्रा न्ह्यात। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।